अरे शादी में हमारा आइल बा, मजनू वाला घोता पगलाइल बा। शादी में हमारा आइल बा, मजनू वाला घोता पगलाइल बा। आ खा के खाना बजावता गाना, आ डीजे पर कमर हिलावता हिलावता हिलावता। तो दिलवा के दर्द बढ़ावता, जयमाला प फूल बरसावता। तो पूरा शादी के मजा उठावता, जयमाला प फूल बरसावता। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जाइए भैया। और हमारा पूरा विश्वास रहेला, मन में उल्लास रहेला कि आप लोग मस्त हो खबजा, खुश हो खबजा, स्वस्थ हो खबजा, तंदुरुस्त हो खबजा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह, सबके प्रणाम करतानी। हे भैया, आप लोग अपन आशीर्वाद हमारा ऊपर बनौले रही जाए भैया। काहे से कि रउए सबके आशीर्वाद हमारा ऊपर चाहिए भैया। तो भैया हो, रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही सुंदर हम जयमाला सॉन्ग, बाराती सॉन्ग, विवाह सॉन्ग हम लेके आ गइल बानी, ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आ गइल बानी हे भैया। तो भैया हो, आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर इस सॉन्ग के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सब रिकॉर्ड कर देतानी जा, तो हमारा पूरा भरोसा बा कि मार्केट में गाना जरूर बाजी है भैया। आप लोग अच्छा गावतानी जा, अच्छा बजावतानी जा, फिर भी रउआ सबके अच्छा मैटर नइखे मिल पावते भैया। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। अच्छा मैटर पावे खातिर न हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन जरूरे दबा लीजिए भैया। काहे से कि रउआ सब घंटी के बेल आइकन दबा लेतनी जा, तो कोनो भी वीडियो गाना अपना चैनल से अपलोड करतानी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके सामने पहुंच जाइए भैया। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन जरूरे दबा लीजा। तो आई जा हमने के चलल जा मुखड़ा की ओर। मुखड़ा के भाव का बाटे, कौना भाव में कैसे गावे के बाद सुनी जाइए भैया। भाव बाटे, अरे शादी में हमारा आइल बा, मजनू वाला घोता पगलाइल बा। शादी में हमारा आइल बा, मजनू वाला घोता पगलाइल बा। आ खा के खाना बजावता गाना, आ डीजे पर कमर हिलावता हिलावता हिलावता। तो दिलवा के दर्द बढ़ावता, जयमाला प फूल बरसावता। तो पूरा शादी के मजा उठावता, जयमाला प फूल बरसावता। तो जी भैया, अगर ये मैटर अच्छा लागता, मस्त लागता, तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बाटे, नंबर नोट कर लीजा। नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजिए ये भैया, 98 350 77 203। तो आप लोग हमारे नंबर पर कॉल करी। कॉल कैला पर बहुत ही कम से कम चार्ज में ये भैया इस सॉन्ग मिल जाई। तो आप लोग ज़रूर कॉल करी। फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो में, यानी अगला वीडियो में। तब तक खातिर थैंक यू, बाय सो मच, धन्यवाद।